ताले चॉकलेट मु देखिनी जीवन रे आ तू देखिछु जहा जा यार यार तो मु देखि भात गले मिलु नहीं ना दଳ दଳ पूरा बाड़ी बाड़ी एने तो होला दल तो सारा दुनिया पे आई छी आ को तो पे आई छी नाली दळ या न एने हाथ कटि गेला पास्टर डी पकी एने गला नाली पकड़ी आउ को माछ मिललेनी कोन जाने 150 टका ले पूरा दीप रखिला 150 टका कोडी पड़थले कि तू दल बाड़ीउनु दल सीजन टाइ ना दल बाड़ीउनु केमति हबो जिति दळ बाड़ी काय नाहा बुड़ी होला पूरा आ नाहा बुड़ी खाली नेलिया दल खाली नालिया दळ बाड़ी बाड़ी एने कोमा उठिले केतळु जाल बाडुथले जे हम को पाहंदर बाड़ी पाहंदरु आ को खइया खइया लागि नथला हैं गोटे माछ आइलनु आ कंकड़ा केते आनछु ताहिले नाली झड़े कंकड़ा आनछु हेरी आ बणस दाड़ी जीवनु भां खाइएको पैसा देलानी तो बैंक न चपकी नल तो जाउनु मु फोन पे रे छाड़ देबी तेनु छाड़ दूजी कहीं कहलु सफल दियानु जाउनु मु आणी फोन पे रे छाड़ देबी तो टका ले जो